अस्सलामुअलैकुम व्यूअर्स। सस्पेंस नॉवल ताबूत बाय M.A. राहत आपको कैसी लगी अब तक? मंसूर के साथ जो भी हो रहा है वो कैसा लग रहा है आपको? सुनते हैं आगे। मैं एक खाली मेज़ की तरफ बढ़ गया। उस मेज़ के गिर्द पड़ी हुई कुर्सी पर बैठकर मैंने अपनी पुस्त कुर्सी से टिका दी। एक वेटर मेरे करीब आया तो मैंने उससे अंग्रेज़ी में चाय तलब की। वो गर्दन खम करके चला गया। थोड़ी देर के बाद चाय के खूबसूरत बर्तन मेरे सामने लगा दिए गए। चाय पीने को कतई दिल नहीं चाह रहा था क्योंकि कॉफ़ी की कई प्यालियाँ पी चुका था, लेकिन यहाँ बैठने के लिए कुछ न कुछ तो ज़रूरी था। चुनांचे मैंने चाय की प्याली बनाकर सामने रख ली और मुस्तकबिल के बारे में सोचना शुरू कर दिया। चाय के प्याली से भाप की हल्की हल्की लकीर उठ रही थी, लेकिन दफ्तन ये लकीर मुझसे दूर होना शुरू हो गई और चाय की प्याली खिसक कर मेज़ के दूसरे किनारे पर पहुंच गई। मेरी आंखें हैरत से फटी की फटी रह गईं। ये बात मेरी समझ में नहीं आ सकी, लेकिन दूसरे ही लम्हे मुझे अपने कानों में रामेश की आवाज़ सुनाई दी, मेरे लिए भी चाय मंगवाओ। तुम दफ्तन मेरी तेवरियां चढ़ गईं। बिगड़ क्यों रहे हो? रामेश ने अपने मखसूस अंदाज में कहा। देखो रामेश, तुम मेरा पीछा छोड़ दो वरना अच्छा नहीं होगा। यकीन करो कि बस मैं बेबसी से खामोश हो गया। जाहिर है मैं उसे क्या धमकी दे सकता था। रामेश की हल्की सी आवाज़ मेरे कानों में गूंजी। परेशान क्यों हो? तुम मुझे तहखाना में क्यों छोड़ भागे थे? तुम हो क्या चीज़? रूह, एक रूह। मुझ पर पाबंदियां आयद न करो मेरे दोस्त। मैं तुम्हारे ज़रिए ये दुनिया देखना चाहता हूँ। लानत है तुम पर और लानत है मुझ पर। भला कैसे? आज इस बात की वजाहत करेंगे कि तुम हर जगह अपनी मर्ज़ी से आ रहे हो जा रहे हो। मेरा ज़रिया क्यों पकड़ रखा है? तो फिर क्या करूं? कोई ना कोई साथी तो हो ऐसा जिससे मैं गुफ्तगू कर सकूं, और फिर किसी दूसरे को कहाँ दोस्त बनाता फिरूंगा। तुम तो मेरे कदीम दोस्त हो। तुम्हारे कदीम दोस्त पर भी लानत। बहुत ज़्यादा गुस्से में हो क्या? आखिर क्या मुसीबत दरपेश आ गई है? तुम ये बताओ कि तुम यहाँ कैसे पहुँचे? तुम्हें कैसे पता चला कि मैं यहाँ मौजूद हूँ? फ़िज़ाओं में तुम्हारी बू सूंघी और बस यहाँ पहुँच गया। मुझे अंदाज़ा हो गया था कि तुम तहखाने से निकल भागे हो, और तुम मेरे तहखाना से निकलने से पहले ही भाग गए थे। मैंने सवाल किया। मैं तो किसी तहखाने में दाखिल ही नहीं हुआ था। मेरे सामने सब लोग सच बोलेंगे सिवाय तुम्हारे। क्यों? यकीन करो मेरे दोस्त, मैं किसी तहखाने में दाखिल ही नहीं हुआ था, और न ही मुझे पता था कि इस वक्त तक कि तुम किसी तहखाने में कैद हो गए हो। तो फिर अब कैसे मालूम हुआ? ये सवालात मुझसे मत किया करो। मुझे इस किस्म की मालूमात में बहुत ज़्यादा दिक्कत नहीं होती। तुम मर कहाँ गए थे उस वक्त? मैं कतारा के पीछे गया था। किसके पीछे? कतारा के पीछे। मेरा मतलब है वही लड़की जिसे तुम आयरन फेरीन कहते थे। ओ, उसे तुमने कतारा कहा है? हाँ, तुम यकीन करो मेरे दोस्त कि वो 100% कतारा की हम शक्ल है। रामेश, मुझे तो तुम कोई बहुत बड़े फ्रॉड मालूम होते हो। इस दुनिया में तुम्हारा कोई ना कोई सनासा निकल ही आएगा। हाँ, उसके अमकानात हैं। मैंने इस दुनिया को बड़ी अजीब शक्ल में देखा है मेरे दोस्त राय मस्सास। यहाँ मुख्तलिफ़ शक्लें नज़र आती हैं, लेकिन उनकी शबाहत कहीं ना कहीं मेरे दौर से जाकर मिल ही जाती हैं। यूँ लगता है कि इंसान शख्सियतें बदल बदल कर इस दुनिया में आ जाते हैं, शक्लें तब्दील नहीं करते। रामेश ने जवाब दिया। अब मैं तुमसे क्या कहूँ?
ظاہر ہے ہاتھا پائی بھی نہیں کر سکتا کیونکہ تمہارا کوئی وجود ہی نہیں ہے۔ ہاں واقعی، لیکن وجود تم جو ہو، میں تمہارے وجود ہی کا ایک حصہ ہوں۔ بس بس، میں اب اس قسم کی باتیں نہیں سننا چاہتا۔ مجھ سے بہت زیادہ یکانگیت کا مظاہرہ نہ کیا کرو۔ جب جی چاہا، جہاں جی چاہا مجھے مصیبت میں چھوڑ کر فرار ہو گئے۔ پھر کیا کرتا؟ کتارا کو بھی چھوڑنا میرے لیے ممکن نہیں تھا۔ تم نہیں جانتے وہ خادمہ مجھے کتنی عزیز تھی، مجھ سے بے پناہ محبت کرتی تھی۔ ٹھیک ہے، لیکن اب تمہاری وہ خادمہ کہاں گئی؟ اسے ایک اور شخص لے گیا تھا۔ کیا مطلب؟ یہ جو تمہارا پروفیسر میتھون ہے نا، خاصا خطرناک آدمی معلوم ہوتا ہے۔ یہ تنہا وہاں نہیں گیا تھا، بلکہ اس کے ساتھ پورا گروہ تھا، اور یہ لوگ اپنی اپنی تحقیق کے لیے ممیاں لے کر آئے ہیں جو سب انہوں نے آپس میں تقسیم کر لی ہے۔ کتارا کی ممی، میرا مطلب ہے آئرن فیرین کی ممی، ایک اور شخص لے گیا تھا جس کا نام گیروس تھا۔ گیروز اسے اپنی رہائش گاہ میں لے گیا، مگر وہ لڑکی تو آفت کا پرکالا ہے۔ ویسے بھی کتارا قدیم دور میں کافی تیز و طرار تھی۔ اس نے فوراً ہی ان لوگوں پر دہشت بٹھا دی۔ 5 آدمیوں کا ایک گروہ تھا جو اس ممی پر تحقیق کرنے کے لیے اس کے گرد جمع ہوا تھا۔ اس نے پستول نکال کر فائرنگ شروع کر دی، اور اس کے بعد جو تماشا ہوا وہ قابل دید تھا۔ صدیوں پرانی فرعونہ کو فائرنگ کرتے دیکھ کر ان لوگوں کے ہوش اڑ گئے تھے۔ وہ کونے خردروں میں جا چھپے، اور کتارا وہاں سے نکل گئی اور میں بدستور اس کے پیچھے تھا۔ خوب، وہاں سے نکل کر وہ کہاں گئی؟ اس وقت وہ ہوٹل نیمروز میں مقیم ہے۔ کہاں؟ ہوٹل نیمروز۔ ویسے رائے مساس، کیا تم کسی عمدہ ہوٹل میں قیام کرنا پسند نہیں کرو گے؟ ہرگز نہیں، اور خاص طور سے وہاں جہاں تم کہو گے، میں نے غصیلے لہجے میں کہا، اور رمیش مجھے چمکارنے لگا۔ ہوٹل نیمروز۔ ویسے رائے مساس، کیا تم کسی عمدہ ہوٹل میں قیام کرنا پسند نہیں کرو گے؟ ہرگز نہیں، اور خاص طور سے وہاں جہاں تم کہو گے، میں نے غصیلے لہجے میں کہا، اور رمیش مجھے چمکارنے لگا۔ نہیں میرے دوست، میں جانتا ہوں کہ تم اپنے قدیم دوست کو کبھی مایوس نہیں کرو گے۔ ہم نیمروز ہی میں قیام کریں گے۔ وہاں پر ایک کمرہ حاصل کر لو، کتارا کے بالکل قریب، تاکہ تمہاری اس سے ملاقاتیں ہوتی رہیں۔ دیکھو نا، میں ایک محرومی کا شکار ہوں۔ تم نہیں جانتے کہ تمہارے وجود میں مجھے کیا ملا ہے، اور پھر روحیں میرے تعقیب میں ہیں۔ نہ جانے کب وہ مجھ تک پہنچ جائیں اور میں دوبارہ برزخ کا قیدی بن جاؤں۔ مجھے اس مختصر سے وقت میں کم از کم اپنی دنیا کے کچھ مناظر تو دکھا دو۔ کیا تم اپنے دوست کے لیے اتنا بھی نہیں کر سکتے؟ رمیش کی آواز دردناک ہو گئی۔ بس میں کیا کہوں تم سے، میں تو خود بے بس آدمی ہوں۔ اب دیکھو نا کہ میرے لیے حالات کتنے پریشان کن ہیں۔ یہاں عجیب و غریب حالات میں داخل ہوا ہوں۔ ملکوں کے قوانین ہوتے ہیں، ہر آدمی ہر جگہ نہیں پہنچ سکتا۔ اس کے لیے اسے اجازت نامے، پاسپورٹ اور ویزا وغیرہ کی ضرورت ہوتی ہے۔ میں یہاں ایک مجرم کی حیثیت رکھتا ہوں۔ اگر پولیس کا ہاتھ مجھ تک پہنچ گیا تو گلو خلاصی مشکل ہو جائے گی۔ ظاہر ہے پولیس کو نہ میں تمہاری کہانی سنا سکتا ہوں، نہ پروفیسر میتھون کی۔ ان حالات میں میرے لیے کتنی مشکلات پیش آ رہی ہیں۔
मैं तुम्हारी मुश्किलात का हल हूँ। फ़िक्र क्यों करते हो? मैं फ़िज़ाओं में तुम्हारी बू सूंघ कर तुम तक पहुँच सकता हूँ। अगर कभी मैं मौजूद न हूँ और तुम किसी मुसीबत में फंस जाओ और जिससे निकलना तुम्हारे बस में ना हो तो परेशान होने की ज़रूरत नहीं। मैं किसी न किसी तरह तुम्हें तलाश करता हुआ पहुँच ही जाऊँगा। हाँ, ये दूसरी बात है कि किसी ख़ास चक्कर में न फंस जाऊँ अगर मैं। अब देखो ना, मुझे भी तो इन रूहों की निगाहों से महफूज रहने की ज़रूरत होती है। अगर यहाँ की पुलिस तुम्हारे पीछे लग जाती है तो कम अज़ कम इतना तो सोचो कि बरज़ख की पुलिस, मेरा मतलब है वो रूहें जो मेरे ताक़ीब में हैं और मुझे तलाश करके कैद करना चाहती हैं। क्या समझे? चलो उठो यहाँ से, सीधे निमरोज़ चलो। तुम मामूलात के मुताबिक कमरा हासिल कर लोगे। मैं तुम्हें बताऊँगा कि कौन सा कमरा लेना है। बिल आखिर एक बार फिर मैं रामेश के चक्कर में फंस गया। कर भी क्या सकता था? जाहिर है सारी रात इसी सबीना होटल की मेज़ पर तो नहीं गुजार सकता। प्रोफेसर मिथुन के यहाँ से निकल आने के बाद मुझे यहाँ इस नगरी में अपने लिए महफूज इंतजामात करने थे। चुनांचे मैं रामेश के साथ बाहर निकल आया और उसकी रहनुमाई में टहलता हुआ होटल नेमरोज़ पहुँच गया, जो वहाँ से काफ़ी फासले पर था। नेमरोज़ की रिसेप्शन पर सन्नाटा तारी था। 2 अफराद बैठे बैठे ऊँघ रहे थे, जिनमें से एक खड़े खड़े बालों वाला अजीब सी शक्ल का आदमी था। मैं काउंटर पर पहुंचा तो उसने चौंक कर मेरी सूरत देखी और फिर मुअद्दब हो गया। चंद लम्हात के बाद मैं उससे कमरा हासिल करने में कामयाब हो गया और फिर मैं उस कमरे में दाखिल हो गया। सामान वगैरह का मेरे पास कोई सवाल ही नहीं था और मुझे हैरत थी कि इस बात पर कि होटल के अमले ने मुझसे मेरे सामान के मुताल्लिक कुछ भी नहीं पूछा। बहरतौर रामेश इस वक्त मेरे साथ था, शायद इसलिए बहुत सी मुश्किलात मेरे लिए आसान होती जा रही थी। कमरा कसादा और अच्छा खासा बना हुआ था। मैंने रामेश से कहा कि मैं अब सोना चाहूँगा तो उसने गहरी सांस लेकर कहा, ठीक है, तुम्हारी मर्जी। वैसे मैं इस वक्त तुम्हारे पास ही हूँ, फ़िक्र मत करना किसी बात की। मैं जूते वगैरह उतार कर बिस्तर पर लेट गया। अब इस लिबास के अलावा मेरे पास कोई और लिबास नहीं था। मैं देर तक बिस्तर पर लेटा इस बारे में सोचता रहा। कई बार जहन रामेश की तरफ गया, लेकिन उसकी दोस्ती मुझे नापायदार महसूस हुई। उस पर बहुत ज़्यादा भरोसा कर लिया था, लेकिन उसके अपने जो मसाइल थे वही इस कदर थे कि वो मेरे किसी ख़ास काम नहीं आ सकता था। मुझे उस पर डिपेंड करके हर काम नहीं करना चाहिए। अगर कहीं उसकी मदद हासिल हो जाए तो दूसरी बात है। काफ़ी देर तक मैं सोचता रहा। एक खौफ भी था कि कहीं रामेश मेरे जहन में मौजूद ना हो और मेरे ख्यालात न पढ़ रहा हो, क्योंकि उससे पहले मुझे उस बात का मुशाहिदा हो चुका था। न जाने कब नींद आ गई। दूसरी सुबह जागा तो सूरज चढ़ चुका था और कमरे के मुख्तलिफ गोशों से धूप की किरणें अंदर आ रही थी। पर्दे मैंने नहीं खींचे थे, इसलिए धूप अंदर आ रही थी। मैंने एक तवील अंगड़ाई ली और फिर मेरे जहन में रामेश का ख्याल आया और मैंने बेअख्तियार उसे पुकारा तो उसकी आवाज़ मेरे जहन में गूंजती हुई महसूस हुई। हाँ मेरे दोस्त, मैं तुम्हारे पास ही हूँ, मैं तुम्हारे वजूद के अंदर हूँ। उसकी आवाज़ सुनते ही मैं उसकी शान में कशीदा गोई करता हुआ बिस्तर से उठकर गुसल खाने की तरफ चढ़ पड़ा। मैंने गुसल खाने में दाखिल होकर सावर लेने के लिए नीचा खड़ा हो गया। नहाते हुए मेरी निगाह एक सिमत पड़ी तो वहाँ मैंने एक इंतहाई नफीस और खूबसूरत लिबास लटका हुआ देखा। एक लम्हे के लिए तो मेरी आंखें हैरत से फैल गई थी, लेकिन दूसरे ही लम्हे एहसास हुआ कि रामेश अब मेरे साथ है और मुझे माजी के कुछ वाक़यात याद थे जिनमें रामेश ने इसी तरह मेरे लिए अशिया फराहम की थी। यकीनन ये लिबास भी उसी की तरफ से होगा। बहरतौर मैंने इस लिबास को पहनने से गुरेज़ नहीं किया, जो मेरे जिस्म पर बिल्कुल फ़िट इंतहाई नफीस लिबास था।
मैं लिबास पहनकर बाहर निकल आया और मैंने इधर उधर निगाहें दौड़ाईं, लेकिन जिस बेनाम सी शय को मैं देखने की कोशिश कर रहा था वो तो मेरे वजूद में ही था। रामेश, मैंने उसे आवाज़ दी, मैं मौजूद हूँ। हाँ, मैं हर जगह तुम्हारे साथ हूँ। यूँ समझ लो तुम्हारे वजूद ही मैं हूँ। मैं दुनिया से लुत्फ़ अंदोज हो रहा हूँ, वरना एक हवा को कभी किसी चीज़ से लुत्फ़ हासिल नहीं हो सकता। यार, मैं यूँ महसूस कर रहा हूँ जैसे अपने बारे में तुम्हें समझाने की कोशिशों में नाकाम हो रहा हूँ। पेट खाली है, इस वक्त कुछ नहीं समझ सकूँगा। तो फिर नाश्ते की मेज़ पर पहुँच जाओ। वो देखो, नाश्ता मौजूद है, रामेश ने कहा और मेरी निगाहें सेंटर टेबल की जानिब उठ गईं जिस पर नाश्ता लगा हुआ था। मैंने तुम्हारे नाम पर वेटर से मंगवा लिया है, रामेश ने जवाब दिया। बड़ी इनायत हो रही है इस वक्त मेरे साथ। मैं तुम्हारी तमाम महरूमियों को दूर कर दूंगा, फ़िक्रमंद क्यों होते हो, रामेश ने कहा और मैं नाश्ते में मसरूफ़ हो गया। नाश्ते से फारिग होने के बाद मैं सोफ़े पर ही नीम दराज हो गया। मुझे एहसास था कि रामेश मेरे पास मौजूद है और उस एहसास की वजह से वही हल्की हल्की ठंडक जो उसकी मौजूदगी से होने लगती थी, चाहे मौसम कैसा भी हो, मुझे अभी हो रही थी। थोड़ी देर सोचते रहने के बाद मैंने कहा, रामेश, तुम मुझे कुछ समझाने की कोशिश कर रहे थे। अपने बारे में तुम्हें अगर समझाता हूँ तो न जाने कितना वक्त बीत जाए और उसके बावजूद भी तुम यही कहोगे कि तुम मुझे नहीं समझ सके। क्या समझने के लिए चंद अल्फाज काफ़ी नहीं है, उसने कहा। मसलन, मैंने सवाल किया। मसलन ये कि मैं बरज़क का मफरूर हूँ, मेरे ऊपर रूहानी पाबंदियाँ हैं। मैं उनसे फ़रार हासिल करके तुम तक पहुँचा हूँ क्योंकि मेरी तबीयत इस दुनिया को देखने की तरफ माइल हो गई है। मैं उन रूहों से भी खौफज़दा हूँ जो मेरी तलाश में सरगर्दा हैं और कोई भी जगह उनकी पहुँच से दूर नहीं है। ये रूहें मुख्तलिफ़ शक्लों में और मुख्तलिफ़ ज़राए से मुझे हासिल करने के लिए तुम तक पहुँच सकती हैं। मैं उनसे फ़रार हासिल करके तुम तक पहुंचा हूं क्योंकि मेरी तबीयत इस दुनिया को देखने की तरफ मायल हो गई है। मैं उन रूहों से भी खौफज़दा हूँ जो मेरी तलाश में सरगर्दा हैं और कोई भी जगह उनकी पहुँच से दूर नहीं है। ये रूहें मुख्तलिफ़ शक्लों और मुख्तलिफ़ ज़राए से मुझे हासिल करने के लिए तुम तक पहुँच सकती हैं, लेकिन मैं तुम्हें उनसे आगाह करता रहूँगा और इस वक्त तुम्हें मेरी मदद करना होगी। बकिया लम्हात तुम्हारे लिए हैं। मादी इंसानों पर तुम्हारी फतह यकीनी है क्योंकि मैं उन्हें ज़ेर कर सकता हूँ। हर चंद के मुझ पर कुछ पाबंदियाँ आयत कर दी गई हैं जो मुझे निभानी है, लेकिन मैं उसके बावजूद जिस हद तक भी हो सका मैं तुम्हारी मदद भी करूँगा। मैं सिर्फ ये चाहता हूँ कि दुनिया की तफरियात में तुम मुझे शरीक रखो। तुम किसी जगह क़याम मत रखो, ज़्यादा से ज़्यादा मुतहरक रहो ताकि मैं ज़्यादा से ज़्यादा किरदारों को अपने करीब देख सकूँ। अब कतारा रह गई है, मैंने मुस्कुराते हुए कहा। कतारा मेरी महबूबा नहीं थी, वो सिर्फ़ मेरी पसंदीदा कनीज़ थी, और जब वो एक नई शक्ल में मेरे करीब आ गई है तो मैं चाहता हूँ कि कम से कम उसका थोड़ा सा कुर्ब ज़रूर रहे और हमें इस नई शक्ल में उसकी मदद भी करनी चाहिए। जो कहानी उसने तुम्हें सुनाई है वो दिलचस्प नहीं है। आखिर अपने इस नए रूप में वो कौन है, क्या है? मैं ये मान लेता हूँ कि जिस तरह तुम रामेश राय मस्सास नहीं हो बल्कि उसके हम शक्ल हो, इसी तरह कत्तारा भी कत्तारा नहीं बल्कि उसकी हम शक्ल है और मौजूदा हैसियत में आयरन फेरीन है तो उससे कुछ फ़र्क नहीं पड़ता। जिस तरह हमारी तुम्हारी दोस्ती निभ रही है उसी तरह अगर हम कतारा के लिए भी कुछ कर दें तो क्या ये अच्छी बात नहीं है? वो तो ठीक है, लेकिन तुम अपनी रूहानी क़ुव्वतों से काम लेकर उसका मसला हल क्यों नहीं कर देते? इसलिए कि ये मेरे बस से बाहर है। उसे अपनी दुनिया में रवा दवा रहने दो। तुम उसकी मदद करो, कम से कम थोड़ी सी तफरीह ही सही। उसमें आखिर हर्ज ही क्या है? और अगर इस तफरीह से मुझे कुछ नुकसान पहुंच गया तो उसकी ज़िम्मेदारी मैं लेता हूं। अगर तुम किसी चक्कर में फंस भी गए तो मैं तुम्हारी मदद करूंगा, रामेश ने कहा। चलो ठीक है, मुझे क्या फ़र्क पड़ता है? मेरे लिए लिबास वगैरह और भी हैं या मुझे सिर्फ उन्हीं कपड़ों पर इक्तफ़ा करना होगा? मैंने पूछा।
अलमारी भरी पड़ी है, खोल कर देख लो। मैंने सबसे पहला काम यही किया है, क्योंकि तुम्हारी शख्सियत के लिए ये सब कुछ ज़रूरी था, और उसके अलावा जो चीज़ तुम्हारे यहाँ दौलत कहलाती है तुम्हें मिलती रहेगी। उसके लिए परेशान होने की ज़रूरत नहीं है। जहाँ जिस जगह दौलत का हुसूल चाहोगे वहाँ दौलत तुम्हारे कदमों में ढेर हो जाएगी। बड़ी बड़ी बातें करते हो और मौका पड़ने पर भाग निकलते हो। मेरा मसला दौलत ही तो था, जिसके लिए मैं सरगर्दा होकर यहाँ तक पहुँचा हूँ। यही कमबख्त सै तो मुझ तक नहीं पहुँच पाई। अब वो सै तुमसे दूर नहीं रहेगी। मैं उसके हुसूल के तरीके बताता रहूँगा। वैसे जिस चीज़ की तुम्हें ज़रूरत होगी वो पूरी हो जाएगी। अच्छा, अब ये बताओ कि मुझे क्या करना चाहिए। कतारा से मुलाकात नहीं करोगे? क्या वो अपने कमरे में मौजूद है? हाँ, तो फिर मुझे उसके सामने ज़रा मुख्तलिफ अंदाज में आना पड़ेगा। मैं देखता हूँ कि वो मुझे पहचानती है कि नहीं। बाकी सब काम तुम्हारा है, तुम अपने तौर पर काम शुरू कर दो। मैं तो सिर्फ एक देखने वाली निगाह रखता हूँ बस, उसने जवाब दिया। मैं तैयार होकर कमरे से बाहर निकल आया। जिस कमरे के बारे में रामेश ने मुझे बताया था उसका दरवाज़ा बंद था। आयरन फेरीन अभी उसी में मुकीम थी, लेकिन अभी ज़्यादा फासले पर नहीं गया था कि उसके कमरे का दरवाज़ा खुला और वो बाहर निकल आई। खूबसूरत लिबास में वो इस वक्त पहले से ज़्यादा हसीन लग रही थी। मैं इंतज़ार करने लगा कि वो आगे बढ़कर लिफ्ट में दाखिल हो जाए तो मैं भी उसके साथ ही लिफ्ट में पहुंचूं, देखूं कि वो किस किस्म के तासरात का इजहार करती है। और फिर यही हुआ। जूँ ही वो लिफ्ट में दाखिल हुई, मैं भी दरवाज़ा खोल कर अंदर पहुंच गया। उसने सरसरी निगाह मुझ पर डाली थी और फिर मैंने उसके चेहरे पर चौंकने के आसार देखे। वो अजीब सी निगाहों से मुझे देख रही थी, लेकिन दूसरे ही लम्हे उसने अपने चेहरे को बेअसर बना लिया था। मैं उसके बोलने का मुंतज़िर था। वो नीचे उतरी और उसके बाद होटल के दरवाजे से बाहर निकल गई। मैं उससे कुछ फासले पर उसका ताक़ीब कर रहा था। मैंने महसूस किया था कि वो मुझे पहचानने के बावजूद मुझसे इज्तिनाब बरत रही है। लिफ्ट में उसके चेहरे के तासरात से इन तमाम बातों का अंदाज़ा मुझे हो गया था। चंद लम्हात के बाद उसने गुज़रती हुई टैक्सी रोकी और उसमें बैठकर चली गई। मेरे लिए उसके सिवा और कोई चाराकार नहीं था कि मैं भी उसका ताक़ीब करूं। रामेश खामोश था। दूसरी टैक्सी में बैठकर मैंने ड्राइवर को उस पहली टैक्सी के पीछे चलने को कहा। थोड़ी देर के बाद टैक्सी एक खूबसूरत इलाके में दाखिल हो गई, जहां पुररौनक बाजार थे। आयरन फेरीन टैक्सी का बिल अदा करके आगे बढ़ गई। मैंने भी यही अमल दोहराया था और अब हम एक फुटपाथ पर पैदल चल रहे थे। उसने 2-3 बार पलट कर मुझे देखा था और उसके चेहरे पर अजीब सी उलझन के आसार फैल गए थे। वो बाजार में चहलकदमी करती रही, कहीं किसी दुकान में दाखिल नहीं हुई थी। काफ़ी फासले पर रुककर उसने दफ्तन मेरी तरफ देखा और उसके चेहरे पर गुस्से के तासरात उभर आए। मैं आहिस्ता आहिस्ता चलता हुआ उसके करीब पहुंच गया था। आप मेरा पीछा कर रहे हैं? उसने अंग्रेज़ी में कहा। जी हाँ, आपका ख्याल दुरुस्त है। क्या ये बदतमीजी नहीं है? हो सकता है हो, लेकिन आपने जिस तरह मुझसे नावाकिफ़ियत का इजहार किया, मेरे ख़याल में ये उससे ज़्यादा बड़ी बदतमीज़ी है। क्या फिजूल आदमी हैं आप। मैं आपको कब से जानती हूँ। ज़रा सा जहन पर जोर दें तो यकीन आ जाएगा कि हमने एक दिलचस्प सफ़र किया है। मिस्टर, आपको गलतफहमी हो रही है। मैं आपको बिल्कुल भी नहीं जानती, और उसके बाद मैं आपसे दरख्वास्त करती हूँ कि मेरा ताक़ीब ना करें, वरना मैं पुलिस से राब्ता कायम कर लूँगी। मैंने दिल ही दिल में रामेश को पुकारा और उसकी आवाज़ मेरे जहन में गूंज उठी। मैंने उससे कहा, यह मुझसे झूठ बोल रही है रामेश। बोलने दो, सच भी बोलेगी, क्या हर्ज है। यह अभी झूठ बोल रही है तो उसे झूठ ही बोलने दो। अभी मैं रामेश से गुफ्तगू में ही मसरूफ़ था कि उसने एक और टैक्सी रोकी और उसमें बैठ गई। देखते ही देखते टैक्सी हवा हो गई थी। आसपास कोई दूसरी टैक्सी नहीं थी, इसलिए वो मेरी निगाहों से ओझल हो गई। अब कहो, क्या कहते हो? कुछ नहीं दोस्त, जाएगी कहाँ? तुम्हें उसकी रिहाइशगाह मालूम है, लेकिन तुम्हें उससे क्या फ़ायदा होगा? अगर वो मुझसे सच बोल भी देगी और मैं उसके बारे में
मैं उसके बारे में मालूम भी कर लूँगा तो हमें उससे फ़ायदा क्या होगा, मैंने झिल्लाए हुए अंदाज में कहा। दिलचस्पी, तफरीहात, उसके अलावा हमें और क्या चाहिए? लेकिन तुम अभी तक झिल्लाए हुए जहन से सोच रहे हो, क्या तुम्हें दुनिया देखने का शौक़ नहीं है? पता नहीं लोग किस किस तरह कोशिश करके सियाहत करते हैं, मुल्क मुल्क की चीज़ें देखते हैं, और तुम हो कि किसी भी ज़िंदगी से तुम्हें कोई दिलचस्पी नहीं है। आखिर तुम कैसे आदमी हो? ईरान तुम्हारे सामने खुला पड़ा है। यहाँ की रिवायात, यहाँ की तफरीयात से लुत्फ़ उठाओ, सैर व सियाहत करो, अपने आप को सिर्फ़ एक सियाह समझो। दुरुस्त ही कह रहा था ये नादीदा दोस्त। सैर व सियाहत की ख्वाहिश तो मेरे दिल में भी हमेशा ही मचलती थी। दुनिया के बेशुमार ममालिक ऐसे थे जिन्हें देखने की आरज़ू दिल में रखता था। सरज़मीन मिस्र की तरफ रवाना हुआ था तो न जाने दिल में क्या क्या ख़यालात थे, किस किस तरह अपने दिल में सोचा था। उन तमाम नाआसूदा ख्वाहिशों को पूरा करने की ठानी थी। दिल फरेब ख्वाबों की सुनहरी ताबीर हासिल करके ज़िंदगी का लुत्फ़ उठाने का सोचा था। लेकिन अब न जाने क्यों जहन पर बेजारी सी तारी हो गई थी। मिस्र से निकल भागना चाहता था और उसका मौका हासिल हो गया था। क्या हर्ज है अगर रामेस मेरे वजूद पर इस तरह मुसल्लत हो गया है? कम अज़ कम वो मेरी मर्ज़ी के ख़िलाफ़ कुछ करने पर मुझे मजबूर तो नहीं करता। वो तो सिर्फ़ मेरे साथ रहने का ख्वाहिशमंद था। ये ख़यालात दिल में आए तो कुछ सुकून सा हुआ और मेरे होठों पर खफ़ीफ़ सी मुस्कुराहट फैल गई। तभी रामेस की आवाज़ जहन में उभरी। सिर्फ़ इतना ही चाहता हूँ मैं, बस उसके अलावा और कुछ नहीं। और तुम हो के जहन पर हज़ारों परेशानियाँ मुसल्लत कर रखे हो। मेरे दोस्त, ज़िंदगी इन्हीं हंगामों का नाम है। तुम उनसे मुँह ना मोड़ो, बल्कि पूरी पूरी दिलचस्पी लो। हालात क्या क्या रुख अख्तियार करते हैं, ये हालात पर छोड़ दो। हमारे पास इन हालात से निमटने के लिए ज़राए मौजूद हैं। बस तुम हर किस्म की परेशानी जहन से निकाल कर अपनी दुनिया में लुत्फ़ उठाओ और किसी बात की परेशानी गले में मत लगाओ। ठीक है भाई, ठीक है, तुम्हारी ये नेमतें तो अब मेरी ज़िंदगी बन चुकी हैं, मगर क्या बताऊं तुम्हें मेरे दोस्त, दर हकीकत मैं इस ज़िंदगी का आदी नहीं हूँ और ये सब कुछ मेरे बिसात से आगे है। 1 और 1 11 होते हैं और मुझे तो तुम 1 भी तसव्वुर न करो बल्कि 20 तसव्वुर करो। चुनांचे 20 और 1 21। तुम 31 और 41 भी हो सकते हो, तुम्हारा कोई क्या बिगाड़ सकता है, मैंने कहा। रामेस के हंसने की आवाज़ मेरे कानों में उभरी। फिर वो आहिस्ता से बोला, ईरान की गलियां, सड़कें, बाज़ार तुम्हारे लिए खुले हुए हैं। ऐश करो, इस ज़िंदगी से लुत्फ़ उठाओ। मैंने कोई जवाब नहीं दिया, बस यूं ही जिधर मुँह उठा था चल पड़ा। मैदान स्पाह को पार करके मैं खयाबान फिरदौसी पर पहुंच गया, जिसके आखिरी सिरे पर शायर फिरदौसी का मुजस्समा शाहनामा की जिल्द थामे एक ऐसे शहर पर निगाह डाल रहा था जो उसके तसव्वुर से कितना मुख्तलिफ था। कदीम और जदीद के दरमियान सदियों के फासले थे। मिनी स्कर्ट और सबक फ़राक में दिल गुदगुदाने वाली हसीन लड़कियां, पीटर गार्डन के जदीद सूटों में उतरने वाले नौजवान, हर कोने में आबजो, सिनेमा, नाइट क्लब, कैमरे, जिधर देखो रोशनी और ज़िंदगी का एक तूफ़ान बपा। खयाबान सड़क गर्दी की और उसके बाद जब भूख लगी तो एक छोटे से रेस्टोरेंट में जा बैठा। बहुत से चेहरे सनासा महसूस हुए। खदोखाल में ज़्यादा तब्दील नहीं थी। यूँ मैंने तकरीबन 7 बजे तक का वक्त सड़कों पर गुजारा और उसके बाद एक टैक्सी में बैठकर निमरोज की तरफ चल पड़ा। निमरोज में दाखिल होते वक्त तक सड़कों पर हल्की हल्की धुंध छा गई थी और इस धुंध में लातादाद रोशनियां झिलमिला रही थीं। कमरे की खिड़की खोलकर मैं चंद लम्हे खड़ा सोचता रहा।
رامیش کے مہیا کردہ لباسوں کے انبار لگے ہوئے تھے۔ میں دل ہی دل میں ہنس پڑا۔ یہ سب کچھ تھا، لیکن وہ قلبی سکون اور طمانینت کہاں سے لاتا جو کسی سیاح کو اپنے خرچ پر ملک کی سیر کے ذریعے حاصل ہو سکتی ہے۔ بس ایک چبھن سی دل کے کسی کونے میں محسوس کرتا تھا، کیونکہ میں ان انوکھے لوگوں میں سے تھا جو دنیا میں کوئی سہارا نہ رکھتے ہوئے بھی کسی کے محتاج نہیں ہوتے۔ مستقبل کے بارے میں کوئی اندازہ نہیں تھا کہ آنے والا وقت میرے لیے کون سے راستے متعین کرے گا۔ کمرے میں بیٹھے بیٹھے دل اکتا گیا۔ سوچا کہ نیمروز کے ریکریشن ہال کی دلچسپیاں دیکھوں۔ ایک خوبصورت سا لباس جیب تن کر کے اور اپنی نوک پلک سنوارنے کے بعد میں نیچے اتر آیا۔ ریکریشن ہال کے بارے میں جس قدر تصور کیا تھا، اس سے بھی زیادہ حسین مناظر یہاں بکھرے ہوئے تھے۔ میزیں تقریباً بھری ہوئی تھیں۔ خوشبو کے سمندر سے نکل کر کیف و سرور میں ڈوبی حسن کی جولانیاں، محترم ہنسی کی دلربائیاں، نوجوانوں کے بہکتے سلگتے وجود سے پرخوابناک ماحول میں آرکسٹرا مدھم موسیقی بکھیر رہا تھا، اور ایک ایرانی حسینہ فارسی زبان میں عمر خیام کے اشعار حسین انداز میں پیش کر رہی تھی۔ ایرانی حسینہ کے حسین نقوش اور اس کے ہونٹوں کے جنس قابل دید تھیں۔ اس کے ساتھ ساتھ ہی لباس کے استعمال میں شاید عمر خیام کی حسن پرستی کو مد نظر رکھا گیا تھا۔ خیام کی رباعی اعزا کی شاعری، حسن کی بے باکی، نوجوانوں کی سرگوشیاں، شراب کی مدمستیاں، بوڑھوں کی سسکیاں اور دولت کی فراوانی کے اس حسین سنگم کو دیکھ کر میرا ہاتھ بے اختیار سر پر اس خیال سے پہنچ گیا کہ شاید میں خالہ شہادت کی کھولی میں لیٹا کوئی خواب دیکھ رہا ہوں، اور اس خواب کے حسن کو خراب کرنے کے لیے خالہ شہادت اپنی دعائیہ قسطوں کو خالی فرائی پین سے میرے سر میں نہ اتارنے لگیں۔ میرے یہ خواب نہیں حقیقت تھے، مگر یہ خواب نہیں حقیقت تھی، کیونکہ میں موجودہ حالات کے ایک ایک پل کو دیکھ اور محسوس کر کے زندگی کا ایک نیا لطف اٹھا رہا تھا۔ ویٹر کی آمد سے میں دوسرے ہی لمحے خیال سے حقیقت میں آ گیا۔ ویٹر نے ایک میز تک میری رہنمائی کر دی اور میں میز کے گرد پڑی ہوئی کرسی پر بیٹھ کر دونوں کہنیاں میز کی سطح پر ٹکا کر ہال میں بکھرے ہوئے مناظر کو دیکھنے لگا۔ تبھی میری نگاہ کچھ فاصلے پر بیٹھی ہوئی آئرن فیرین پر پڑی۔ ایک لمحے کے لیے ہونٹ سکڑ گئے۔ مجھ پر کیا مصیبت طاری ہوئی ہے کہ میں ان خاتون کے مسائل میں دلچسپی لوں؟ وہ تو بس حماقت تھی جو میں ان کی طرف راغب ہو گیا تھا، اور انہوں نے بڑی نخوت سے مجھے ٹھکرا دیا تھا۔ میں نے اس پر سے نگاہیں ہٹا لیں اور ویٹر کو ایک مشروب کا آرڈر دے دیا۔ وقت گزاری کے لیے کچھ نہ کچھ ضروری تھا، چنانچہ تھوڑی دیر کے بعد مشروب میرے سامنے سرو کر دیا گیا۔ گلاس اٹھا کر ہونٹوں سے لگایا تو بے خیالی کے انداز میں نگاہیں سامنے اٹھ گئیں۔ آئرن فیرین مجھے بغور دیکھ رہی تھی۔ میں نے جلدی سے نگاہیں پھیر لیں اور گلاس سے سیپ لینے لگا۔ اس کے بعد میں نے دیر تک آئرن فیرین کی طرف دیکھنے کی کوشش نہیں کی، لیکن چند ہی لمحات کے بعد میرے سامنے کی کرسی کھسکی اور کوئی اس پر بیٹھ گیا۔ بے اختیارانہ انداز میں نے چونک کر دیکھا تو وہ آئرن فیرین ہی تھی جو سنجیدہ نگاہوں سے مجھے ہی دیکھ رہی تھی۔ میں نے چہرے پہ سپاٹ سے تاثرات پیدا کر لیے۔ ناراض ہو؟ اس نے سوال کیا۔ میں آپ کو نہیں جانتا، میں نے سرد لہجے میں کہا، لیکن میں آپ کو جانتی ہوں۔ میں اجنبی لوگوں سے بے تکلفی پسند نہیں کرتا۔ وہ تو میں بھی نہیں کرتی، لیکن ہم اجنبی کہاں ہیں؟ میڈم، میں آپ سے درخواست کرتا ہوں کہ مجھے ڈسٹرب نہ کیجیے۔ میں صرف آپ سے درخواست کرتی ہوں کہ ناراضگی ختم کر دیجیے، اس نے دل آویز انداز میں کہا، اور میں اسے گھورنے لگا۔ مجھے تم سے کوئی دلچسپی نہیں ہے، تمہارے مسائل تمہارے اپنے ہیں۔
مجھے تم سے کوئی دلچسپی نہیں ہے، تمہارے مسائل تمہارے اپنے ہیں۔ اتفاق تھا کہ ہمارے درمیان چند روز کی رفاقت ہو گئی، اور وہ بھی ایسے حالات میں جب کہ میں تمہارا تعقیب نہیں کر رہا تھا، بلکہ ہم دونوں ایک دلچسپ حادثے سے دوچار ہو گئے تھے۔ اس سے زیادہ میرے ذہن میں تمہارے لیے کوئی جگہ نہیں ہے آئرن فیرین۔ میں کہتی ہوں ناراضگی ختم کر دو۔ میں جن حالات کا شکار ہوں اب تو تم جان ہی چکے ہو۔ کیا میں قابل معافی نہیں ہوں؟ بس ذہنی الجھنوں میں اس قدر ڈوبی ہوئی ہوں کہ ہر چیز پر جھنجھلاہٹ ہوتی ہے، اور اسی جھنجھلاہٹ میں پلیز مجھے معاف کر دو، آئرن فیرین نے کہا، اور میں کسی قدر نرم ہو گیا۔ کیا پیو گی؟ اس نے ناراضگی کے عالم میں کہا۔ جو بھی پلا دو، اور آہستہ سے ہنس پڑی۔ میں نے اس کے لیے بھی وہی مشروب منگوا لیا تھا جس سے میں سگل کر رہا تھا۔ وہ خاموشی سے مجھے دیکھتی رہی، پھر بولی، کچھ بات چیت نہیں کرو گے مجھ سے؟ کرو، میں نے گہری سانس لے کر کہا۔ تو تم پھر بتاؤ تم پر کیا بیتی؟ کوئی خاص نہیں۔ پروفیسر متھون مجھے اپنے تہہ خانے میں لے گیا، اور اس کے بعد میں کوشش کر کے وہاں سے نکل بھاگا۔ اپنے مالی وسائل تم نے کیسے پورے کیے؟ اس نے کہا۔ کسی نہ کسی طرح کر ہی لیے۔ تم پر کیا گزری؟ میں نے سوال کیا، اور آئرن فیرین نے وہی کہانی سنائی جو میں رامیز سے سن چکا تھا۔ سوال تو میں بھی تم سے یہ کر سکتا ہوں کہ تمہارے مالی وسائل کیسے پورے ہوئے؟ لڑکیوں کو مالی وسائل پورے کرنے میں بہت زیادہ الجھن نہیں ہوتی۔ اوہ، میں نے ہونٹ سکوڑے۔ احمقانہ بات مت سوچنا، ورنہ یہ گلاس اٹھا کر تمہارے منہ پر دے ماروں گی۔ میں بد کردار لڑکی نہیں ہوں، اس نے بے تکلفی سے کہا، اور پھر اس طرح سے مجھے دیکھنے لگی جیسے خدشہ ہو کہ میں ان الفاظ کا برا مان جاؤں گا، لیکن بہر طور یہ برا ماننے والی بات نہیں تھی۔ پھر وہ خود ہی بول پڑی۔ بس ایک شخص کو مرغا بنانا پڑا، لیکن اس انداز میں کہ وہ مرغا بعد میں اپنی جیبیں ہی ٹٹولتا رہ گیا۔ تفصیل نہیں بتاؤں گی۔ ٹھیک ہے، میں نے کہا نا، تمہارا مسئلہ ہے، تم خود ہی نمٹ سکتی ہو، لیکن مجھے یہ بتاؤ کہ تمہاری ذہنی الجھنیں مسلسل اسی حد میں ہیں یا پھر کچھ آگے بڑھی ہو؟ بدقسمتی سے ابھی تک فصاحت خاطری کے بارے میں کچھ بھی نہیں معلوم ہو سکا، کیونکہ میرے وسائل بہت محدود ہیں۔ ایران سے میری واقفیت تقریباً نہ ہونے کے برابر ہے۔ ان حالات میں میں کیا کر سکتی ہوں بھلا؟ سمجھ میں نہیں آتا کہ فصاحت خاطری کی تلاش میں کیا کروں۔ مجھے تم سے ہمدردی ہے آئرن فیرین۔ صرف ہمدردی کرو گے یا میرا ساتھ بھی دو گے؟ دیکھو منصور، یہی نام بتایا تھا نا تم نے؟ میں بہت پریشان ہوں۔ میرا تم سے کوئی رشتہ نہیں ہے، لیکن اتفاقات ہم دونوں کو بار بار سامنے لا رہے ہیں۔ اگر کچھ دن میرا ساتھ دے دو تو کیا حرج ہے، بشرطے کہ تمہارا اپنا کوئی پروگرام نہ ہو تو۔ کیا چاہتی ہو مجھ سے؟ میں چاہتی ہوں کہ ایران کے مشہور شہروں میں گھوم کر کسی نہ کسی طرح فصاحت خاطری کو تلاش کروں۔ اس طرح ہم ایران کی سیاحت بھی کر لیں گے۔ تم یقین کرو، میں نے جس انداز میں زندگی گزاری ہے وہ میں تمہیں بتا چکی ہوں۔ مصر میں نے اپنے طور پر اپنے لیے تفریحات مہیا کر رکھی تھی، لیکن اپنی شناخت میں ناکام رہ کر دل اس قدر اکتا گیا تھا کہ اس کے بعد میں وہاں سے نکل بھاگنا چاہتی تھی۔ بہت سے خیالات ہیں دل میں کیا ہوں، کون ہوں، اس بارے میں اگر مجھے معلوم ہو جائے تو یقین کرو کہ مجھ سے زیادہ ہنسمکھ لڑکی تمہیں اور کوئی نہ ملے۔ بہر طور میرے کہنے کا مقصد یہ ہے کہ ہم لوگ یہاں کی سیاحت کریں، اور جہاں تک ممکن ہو سکے مختلف مقامات پر فصاحت خاطری کو تلاش کریں۔ میں نے چند لمحات سوچا۔ آئرن فیرین کی یہ پیشکش میرے لیے غیر دلچسپ نہیں تھی۔ ظاہر ہے میری زندگی کا بھی کوئی خاص مقصد نہیں تھا، بلکہ آج میں نے ہوٹل میں بیٹھ کر یہی سوچا تھا کہ اپنے آپ کو ہوٹل کے ماحول میں گم کر دوں گا جب تک یہاں کا آب و دانہ ہے، سیر و سیاحت کروں گا، اور اس کے بعد یہاں سے نکلنے کی کوشش کروں گا۔ میرا وہ نادیدہ دوست ہمدرد بھی یہی چاہتا تھا، جس کا اس وقت کوئی پتہ نہیں تھا، یا ممکن ہے میرے وجود کے کسی گوشے میں بیٹھا ہوا خاموش ہے۔ یقیناً ایسا ہی ہوگا۔ وہ کہاں ہے، کیا کر رہا ہے، اس کے بارے میں نہ کبھی مجھے معلوم ہو سکا اور نہ کبھی معلوم ہو سکتا تھا، لیکن آدمی بہت چالاک تھا۔
اگر واقعی وہ زمانہ قدیم کے کسی فرعون کی روح ہے تو زندگی میں نہ جانے کیا چیز ہوگی وہ۔ رامیز کا سایہ اس وقت مجھے اپنے قرب و جوار میں موجود محسوس نہیں ہو رہا تھا۔ آئرن فیرین کے پروگرام سے متفق ہو گیا اور اس کے بعد ہم نے پہلے دن مقامی طور پر آوارہ گردی کا پروگرام بنایا۔ آئرن فیرین دیر تک میرے ساتھ رہی۔ آئرن فیرین دیر تک میرے ساتھ رہی۔ رات کا کھانا بھی اس نے میرے ساتھ کھایا۔ ہمارے کمرے بھی چونکہ نزدیک تھے، اس لیے ہال سے اٹھنے کے بعد تقریباً 1-1:30 بجے تک ہم لوگ ساتھ بیٹھے رہے۔ اس کے بعد وہ مجھ سے اجازت لے کر چلی گئی۔ میں اس کے جانے کے بعد اپنے کمرے میں بستر پر لیٹ گیا۔ رامیز کو آواز دی تو اس بدبخت کا کہیں پتہ نہیں تھا۔ اس شخص سے تو اب میری جان ہی جلنے لگی تھی۔ مطلب کا ساتھی تھا، جب دل چاہا میرے نزدیک پہنچ گیا اور جب چاہا غائب ہو گیا۔ میرا اس پر کوئی تسلط نہیں تھا۔ باتیں وہ بڑی خوبصورت کر لیا کرتا تھا۔ کہتا تھا کہ میں تمہارے وجود کا ایک حصہ ہوں، میں تمہاری ذات سے پوشیدہ ہو گیا ہوں اور نہ جانے کیا کیا۔ لیکن میں نے جب بھی اپنی ذات کو ٹٹولا اور جب بھی اس کی ضرورت محسوس ہوئی اسے غائب پایا۔ اب میں اس پر کوئی بھروسہ نہیں کر سکتا تھا۔ ہاں، اگر موقع پر ساتھ دے جائے تو غنیمت تھا۔ اب اس احساس کو میں نے اپنے ذہن سے پوری طرح خارج کر دیا تھا کہ اس پر ڈپینڈ نہیں کروں گا، جو جی چاہے گا کروں گا، اور اگر اس نے میری مدد کی تو ٹھیک ہے اور اگر نہ کرے تو مجھے خود ہی اپنے حالات سے نمٹنا ہوگا۔ دوسری صبح آئرن فیرین نے ناشتہ میرے ساتھ ہی کیا تھا اور اس کے بعد فیصلہ کیا کہ ہم عام سیاحوں کی حیثیت سے یہاں کی سیر کریں گے۔ چنانچہ ہم باہر نکل آئے۔ ایک بک اسٹال سے کتابیں خریدیں جن پر ایران کی سیاحت کے بارے میں تفصیلات درج تھیں۔ چنانچہ اس کے بعد ہم نے فیصلہ کیا کہ سب سے پہلے شمران چلتے ہیں۔ شمران کوہ دمانہ کے پہلو میں واقع ہے اور باقی شہر سے 2000 فٹ بلند ہے۔ سخت گرمیوں میں جب خیابان فردوسی تپنے لگتا ہے تو شمران میں بہار کا موسم ہوتا ہے۔ پررونق بازار اور بلند و بالا عمارتیں آہستہ آہستہ پیچھے رہ گئیں۔ ہماری ٹیکسی برق رفتاری سے آگے بڑھ رہی تھی۔ فضا میں موٹروں کے ہارن اور شہر کے شور و گل کی بجائے سڑک کے پہلو میں گنگناتی ہوئی ندی کا شور اور پرندوں کی چہچہاہٹ شامل تھی۔ پہاڑی چشموں کی مدھر دل نظر ابھر رہی تھی، خنکی بڑھ رہی تھی۔ سڑک کے دونوں طرف پھولوں کے تختے اور گھنے سرسبز چناروں کی قطاریں تھیں۔ ہم اس پر بیچ سڑک پر کوئی موڑ مڑتے تو یوں محسوس ہوتا جیسے گھنے چنار ہمارا راستہ روک لیں گے، جن کی شاخیں ٹیکسی کی چھت پر آ کر یوں گھنی ہوئی تھی کہ سبزے اور خنکی کی ایک سرنگ سی بن گئی تھی۔ خشک ہوا کے تھپیڑے چل رہے تھے اور چنار کے سرخی مائل پتے ہماری ٹیکسی پر بارش کے قطروں کی طرح برسنے لگے۔ تھوڑی دیر کے بعد ٹیکسی دربند کی بلو وارڈ میں جا کر رک گئی اور ہم ایک پتھریلی چٹان میں تراشی ہوئی سیڑھیاں طے کر کے ایک اوپن ریسٹورینٹ میں آ گئے اور ایک میز منتخب کر لی۔ تھوڑے ہی فاصلے پر ایک پہاڑی چشمہ ابل رہا تھا۔ بہت حسین سجاوٹ تھی۔ یہاں میزوں کے اوپر رنگ برنگے گلدانوں کی بجائے ننھے ننھے پرندوں کے پنجرے رکھے ہوئے تھے۔ انتہائی حسین اور رومانوی ماحول تھا۔ میں نے آئرن فیرین کی آنکھوں میں ایک عجیب سی کیفیت دیکھی تھی۔ اس پر نگاہ پڑی تو وہ مجھے ہی دیکھ رہی تھی اور پھر مجھے اپنی جانب دیکھ کر اس کے ہونٹوں پر مسکراہٹ پھیل گئی۔ کیا خیال ہے کچھ کھایا جائے؟ میں نے کہا۔ ہاں، کوئی ایسی چیز جو ہم نے پہلے نہ کھائی ہو۔ میں نے ویٹر کو بلا کر اس سے انگریزی میں یہاں کے کھانوں کی تفصیلات پوچھی اور پھر اسی کا مشورہ لیا تو اس نے ہنس کر کہا، آپ آبِ جو خنک اور جگرے مرغ لے آؤ۔
मैंने कहा, और उसके बाद वेटर ने हमारे सामने खूबसूरत बर्तन लगाने शुरू कर दिए और थोड़ी देर के बाद वेटर हमारी मतलूबा अशिया ले आया। आयरन फेरीन ने जिगरे मुर्ग बड़ी दिलचस्पी से खाया था। आबिजो के घूंट लेकर उसकी आंखों में एक सरवर की सी कैफियत नमूदार हो गई थी। मैंने ऑर्डर तो दे दिया था, लेकिन चंद लम्हात के बाद मुझे एहसास हो रहा था कि जहन में सरवर की एक तरंग सी उठी है। मुझे अपने आप को संभालने में काफ़ी मुश्किलात पेश आ रही थी। आयरन फेरीन ने कहा, तुम जो कोई भी हो मंसूर, दिलकश इंसान हो, तुम्हारे साथ एक अजीब सी कैफियत का एहसास होता है। अच्छा, शायद, मैंने कहा। मेरा ख़याल है तुम मुझसे मुतासिर नहीं हो। अगर ना होता तो तुम्हारे साथ यहाँ क्यों बैठा होता। आबेजो का सरवर जब तक हमारे जहन पर तारी रहा, हमारी गुफ्तगू में रोमानियत रही और उसके बाद हम वहाँ से उठ गए। खराज के कस्बे से गुजरने के बाद हमारी टैक्सी दरियाए खराज के साथ साथ आगे बढ़ने लगी। दरिया सड़क और पथरीली चट्टानों के दरमियान सर पटकता हुआ जोर और शोर से बह रहा था। उसके किनारे दरख्तों की घनी छाँव में पत्थरों पर बिछे हुए दीदा जेब कालीनों पर बैठे हुए लोग पिकनिक मना रहे थे। सारी फ़िज़ा इस रंगीन वादी में रोमान परवर कैफियत पैदा कर रही थी। एक मोड़ पर दरिया घने दरख्तों के दरमियान गुम हो जाता था। यहाँ हमने टैक्सी रुकवाई और वादी में उतरते हुए कच्ची सीढ़ियाँ तय करके दरिया के किनारे वाकई एक रेस्टोरेंट में आ गए। बुलंद दरख्तों पर खुशगवार फूल, बहते हुए दरिया का शोर और हवा की सरसराहट, जिसमें ज़िंदगी की लहर थी, जिसमें डूब जाने को जी चाहता था। ओपन एयर रेस्टोरेंट के एक कच्चे तालाब में खराज से पकड़ी हुई मछलियाँ उछल रही थीं। यहाँ का तरीका ये था कि अपनी पसंद की मछली खुद ही पकड़िए और वेटर के हवाले कर दीजिए। वो मेज़ के साथ एक छोटा सा बावर्ची खाना लगाकर आपके सामने बड़ी निफासत से ये मछली तैयार करके आपको पेश कर देगा। आयरन फेरीन के अंदर एक बिल्कुल बचकाना सी कैफियत पैदा हो गई थी। वो पानी में हाथ डालकर बैठ गई। हमने बार बार मछलियाँ पकड़ने की कोशिश की, लेकिन मछलियाँ हाथों में गुदगुदियाँ करती हुई फिसल जाती थीं। चुनांचे इस कोशिश में हमारे लिबास पानी में तरबतर हो गए और एक भी मछली हमारे हाथ नहीं आ सकी। फिर हमने तय किया कि ये फ़र्ज़ वेटर ही के सुपुर्द कर दिया जाए। चुनांचे उसने हमारी पसंद की मछलियाँ पकड़कर हमारे सामने ही तलना शुरू कर दीं। इतराफ़ के तमाम मेज़ें भरी हुई थी और अक्सर लोग जो यहाँ की ऊंची सोसाइटी से ताल्लुक़ रखते थे शराब नोशी में मसरूफ़ थे। हमारी बराबर वाली मेज़ पर मुशायरा हो रहा था। ख़याम के मुल्क में शेर व शायरी की महफ़िल न होती तो ताज्जुब की बात थी। दोपहर ढल रही थी और धूप की मलाहत में खनकी का असर नुमाया था। हम लोग रेस्तरां से निकलकर दरिया के करीब एक पत्थर पर जा बैठे। पानी में हाथ डाला तो इंतहाई सर्द था। खराज के बहते पानी का शोर और हवा की सरसराहट से कानों में एक अजीब से साज की आवाज़ पहुंच रही थी। आबजो का असर अभी तक जहन पर सवार था, या फिर आयरन फेरीन ही के अंदाज में लचक पैदा हो गई थी। खुद मेरी अपनी कैफियत ज़्यादा परेशान कुन नहीं थी, अलबत्ता उसका कुर्ब मुझे बहुत अच्छा लग रहा था। आयरन फेरीन काफ़ी देर तक यहाँ बैठी रही। फिर उसने एक किताब निकालकर उसकी वर्क गिरदानी शुरू कर दी। उसके चेहरे पर एक अजीब सी सुर्खी छाई हुई थी। पता नहीं वो ईरानी थी या फिर मिस्री, लेकिन उसके नुकूस के दिल आवेजे अब मुझ पर वाज़ेह हो रहे थे। दफ्तन उसने अपनी स्याह गहरी आंखें उठाई और कहने लगी, कैप्सियन के बारे में क्या ख्याल है? अगर तुम्हारी ख्वाहिश है तो चलो चलते हैं, मैंने कहा और उठ खड़ा हुआ। टैक्सी ड्राइवर को मैंने पूरे दिन के लिए मखसूस कर लिया था और वो हमारा इंतज़ार कर रहा था। चुनांचे हमने उसे कैप्सियन चलने के लिए कहा। ड्राइवर ने गर्दन घुमाकर हम दोनों की तरफ देखा और फिर उसने मुस्कुराते हुए गाड़ी स्टार्ट कर दी। आयरन फेरीन ने आहिस्ता से मेरे कान के करीब सरगोशी करते हुए कहा, ये ड्राइवर मुस्कुराया क्यों था?
اس پر پابندی نہیں لگائی جا سکتی، میں نے بے خیالی میں جواب دیا۔ لیکن تھوڑی دور چلنے کے بعد اندازہ ہو گیا کہ اس کی مسکراہٹ کیا معنی رکھتی تھی۔ کیپسین کا راستہ نہایت دشوار اور پرخطر تھا۔ گہری کھائیوں اور خوفناک موڑ جگہ جگہ بکھرے ہوئے تھے، لیکن اس کے ساتھ ہی سب سے خوفناک رویہ ڈرائیور کا تھا، جو انتہائی برق رفتاری سے ٹیکسی دوڑا رہا تھا۔ واپسی کا سفر خوفناک ہوگا۔ ڈرائیور کو شاید ٹیکسی کی رفتار پر کنٹرول نہیں ہے، کہیں بھی اس کا ہاتھ بہک سکتا ہے۔ آئرن فیرین خوف سے گہری سانس لے کر رہ گئی۔ میں اس کی طرف دیکھ کر مسکرانے لگا۔ پھر میں نے کہا، تو پھر رات کو واپسی کی ضرورت نہیں ہے، ہم کسی نہ کسی جگہ رات کو قیام کر لیں گے۔ فیرین کے چہرے پر عجیب سے آثار پھیل گئے تھے۔ وہ چند لمحات عجیب سے انداز میں مجھے گھورتی رہی، پھر بولی، کیا یہ ڈرائیور رات کو رکنے کے لیے تیار ہو جائے گا؟ اسے رات کا معاوضہ بھی ادا کر دیا جائے گا۔ میرا خیال ہے اسے کوئی اعتراض نہیں ہونا چاہیے۔ میں نے انگریزی میں ڈرائیور سے کیپسین کے کنارے قیام کے بارے میں پوچھا تو اس نے ٹوٹی پھوٹی انگریزی میں مجھے بتایا کہ وہاں ہوٹل دستیاب ہو سکتے ہیں۔ یہ بات سن کر کسی قدر اطمینان ہو گیا تھا۔ جب سیاحت ہی کی ٹھہری تھی تو اس ایڈونچر سے کیوں گریز کیا جاتا؟ چنانچہ ہم کیپسین کے ساحل پر پہنچ گئے اور شب کے اس پہر صرف لہروں کا شور اس بات کا اعلان کر رہا تھا کہ سمندر قریب ہے۔ ٹیکسی سمندر کے کنارے کچھ دور تک گئی، پھر دائیں سمت میں ایک ہوٹل کے نیون سائن بورڈ نظر آنے لگے اور ٹیکسی کا رخ اس کی جانب ہو گیا۔ دلچسپی بھی محسوس ہو رہی تھی اور ہلکا سا خوف بھی ذہن میں تھا۔ ممکن ہے آئرن فیرین کے سوچنے کا انداز مجھ سے مختلف ہو۔ ہوٹل کے کاؤنٹر پر ایک معمر عورت اور ایک اسی کے عمر کا مرد بیٹھا تھا۔ دونوں نے ہمیں مسکراتی نگاہوں سے دیکھا اور ہمارے لیے خیر مقدمی کے الفاظ ادا کیے۔ شب بشری کے لیے ہمیں آسانی سے ایک کمرہ مل گیا تھا، لیکن کمرے کی طرف بڑھتے ہوئے ہمارے ذہن میں ان جوڑوں کی چبھتی ہوئی نگاہیں گردش کر رہی تھیں۔ یہاں غالباً شب بشری کے لیے آنے والے مشکوک ہی ہوتے ہوں گے۔ کمرہ کافی خوبصورت تھا۔ اس کی عقبی کھڑکی سے کیپسین کو دیکھا جا سکتا تھا۔ ہم نے کمرے کا جائزہ لیا۔ آئرن فیرین عجیب سی کیفیت محسوس کر رہی تھی۔ میں نے مسکراتے ہوئے اسے دیکھا تو وہ کھڑکی کے قریب جا کھڑی ہوئی اور کھڑکی کھول دی۔ سمندر کی طرف سے سرد ہوائیں اندر داخل ہونے لگیں، لیکن اس وقت وہ انتہائی خوشگوار لگ رہی تھیں۔ تم پریشان ہو آئرن فیرین؟ نہیں، کیوں، کیا بات ہے؟ میں تمہارے چہرے پر ایسے ہی آثار دیکھ رہا ہوں۔ کوئی خاص بات نہیں، اور یوں بھی تو ہم ایک طویل سفر ساتھ ساتھ کر چکے ہیں۔ یہ دوسری بات ہے کہ اس وقت ہم سفر تابوتوں میں کر رہے تھے۔ ہاں، کیوں نہیں؟ میں تمہیں اپنی طرف سے ایک شریفانہ رویے کا اطمینان دلاتا ہوں۔ منہ دھو رکھو، میں خود بھی اپنی حفاظت کرنا جانتی ہوں۔ نہیں آئرن فیرین، یہ الفاظ کہہ کر تم اس اعتماد کو مجروح کر رہی ہو جو تمہارے درمیان موجود ہے۔ اعتماد؟ آئرن فیرین کی لہجے میں عجیب سی لرزش تھی، پھر اس نے گردن جھٹکی اور ایک دم ہنس پڑی۔ ہاں، کیوں نہیں، یقیناً ہمارے درمیان اعتماد کا رشتہ قائم ہے۔ ویسے کیپسین کو سمندر نہیں کہا جا سکتا، بلکہ اسے بہت بڑی جھیل کا نام دیا جا سکتا ہے۔ ٹھیک ہے، لیکن یہ جھیل کسی طور سمندر سے کم نہیں ہے۔ رات کی تاریکی میں لہروں کے جھاگ صرف لکیروں کی شکل میں نظر آ رہے تھے۔ ہم دونوں دیر تک وہاں کھڑے رہے، پھر ہم پلٹے تو فیرین بے اختیار انداز میں مجھ سے ٹکرا گئی۔ میں نے اس کے سانے پر تھپکی دی اور اس سے کھانا کھانے کے بارے میں پوچھا۔ کچھ بھی منگوا لو، کھانا کھائے بغیر تو مجھے نیند نہیں آئے گی۔ ہاں، جہاز پر بھی یہی ہوتا تھا، میں نے کہا اور ہنس پڑا۔ پھر ہم نے ویٹر کو بلا کر رات کے کھانے کا آرڈر نوٹ کرایا، جو ہمیں آدھے گھنٹے کے بعد سرو کر کیا گیا۔ لیکن آدھے گھنٹے کے اس انتظار کا صلہ اچھا ملا تھا۔ بہت نفیس کھانا تھا۔ کئی چیزیں ہمارے لیے اجنبی تھیں جنہیں کھانے میں لطف آیا،
खाने से फारिग होकर हम दोनों एक बार फिर खिड़की के नज़दीक जा बैठे। होटल में नीचे जाने की कोई तुक नहीं थी, क्योंकि वहाँ बहुत ज़्यादा रश नज़र नहीं आता था। हम काफ़ी देर तक खिड़की के साथ बैठे हुए रात की तारीकी में समंदर के उड़ते हुए झागों को देखते रहे। फिर आयरन फेरिन बोली, सोने में ज़रा दिक्कत होगी, कमबख्तों ने सिर्फ एक ही बिस्तर बिछाया है। कमबख्तों का कसूर नहीं है, यहाँ गालिबन वही लोग आते हैं जिन्हें एक शरारत नहीं। मेरा ख्याल है तुम आराम से सो जाओ, मुझे नीचे सोने में कोई दिक्कत नहीं होगी। ऐसे मौक़ों पर मर्द अपनी खिदमत पेश करते हैं, लिहाजा मैं भी उनकी तकलीद करूँगा। आयरन फेरिन बमुश्किल तमाम बिस्तर पर सोने के लिए तैयार हुई। मैंने नीचे ही एक जगह मुंतखब कर ली और फिर खिड़की बंद कर दी ताकि समंदर की तरफ से आने वाली खनक हवाएं रात को जागने का सबब न बन जाएं। आयरन फेरिन पता नहीं सोई थी या जाग रही थी, लेकिन मेरे जहन में अजीब अजीब ख्यालात जन्म ले रहे थे। हालांकि हमने तन्हा तवील सफ़र किया था, लेकिन इस वक्त जहनी कैफियत ये नहीं थी। या तो ये मौसमी असर था या फिर ये होटल और यहाँ का माहौल। मैं जहन से ख्यालात को झटकने की कोशिश करता रहा और फिर दफ्तन मेरे जहन में रामेस आ गया। मेरे नाकाबिल एतमाद दोस्त, क्या अब भी तुम मुझसे दूर हो? मैंने सवाल किया, लेकिन रामेस की कोई आवाज़ न उभरी। ठीक है, अब मैंने तुम्हारा तसव्वुर तक छोड़ दिया है, मैंने कहा और आंखें बंद करके सोने की कोशिश करने लगा। नींद आने में काफ़ी देर लगी थी, लेकिन जब नींद आई तो ऐसी आई कि सुबह ही आँख खुली। उस वक्त आयरन फेरिन सुबह का अखबार देख रही थी, जो पर्शियन ज़ुबान में था। मैंने चौंक कर उसे देखा तो उसने अखबार रख दिया और मुस्कुरा कर बोली, अब उठ जाओ, मुझे इंतहाई अफसोस है कि तुम्हें एक बेसुकून रात गुजारनी पड़ी मेरे लिए। मैं अंगड़ाई लेकर उठ गया। आयरन फेरिन धुली धुली सी नज़र आ रही थी। गालिबन वो गुसल वगैरह से फारिग होकर बैठी थी। मैं खामोशी से गुसल खाने की तरफ बढ़ गया। गर्म पानी मौजूद था, उससे गुसल करने में काफ़ी लुत्फ़ आया और रात की सुस्ती दूर हो गई। उसके बाद बाहर निकला तो गालिबन आयरन फेरिन नाश्ता मंगवा चुकी थी। सामने ही नाश्ते के बर्तन लगे हुए थे। औरत होने का पूरा सबूत दे रही हो। लुत्फ़ आ गया मंसूर, यकीन करो लुत्फ़ आ गया। मेरा ख़याल है अब हमें नाश्ते के फ़ौरन बाद निकलना चाहिए। ड्राइवर से मुलाकात तो नहीं हुई? अभी आया था तो मैंने उससे कहा कि हम लोग नाश्ते के फ़ौरन बाद रवाना हो जाएंगे। बिल्कुल ठीक, मैंने कहा और थोड़ी देर के बाद हम होटल से बाहर निकल आए। कैप्सियन के किनारे थोड़ी देर तक चहलकदमी की। कोई ख़ास बात नहीं थी, समंदर तो सिर्फ समंदर ही होता है। और उसके बाद हम टैक्सी में बैठकर वापस चल पड़े। चूँकि इस इलाके में ज़्यादातर सफ़र रात की तारीकी में तय किया गया था, इसलिए बहुत से मनाजिर हमें दिन की रोशनी में अजनबी लगे। ड्राइवर ने हस्ब मामूल अपनी तेज़ रफ्तारी का मुजाहरा किया और अगर हम सहमे हुए नहीं होते तो यकीनन वापसी के सफ़र से भी पूरी तरह लुत्फ़ अंदोज़ होते। ड्राइवर ने हमारी ख्वाहिश के मुताबिक टैक्सी निमरोज के सामने रोक दी। टैक्सी का पूरा किराया अदा करके हम उतरे और निमरोज में दाखिल हो गए। अपने कमरे का दरवाज़ा खोलकर मैं अंदर पहुंचा तो फेरिन भी मेरे पीछे अंदर आ गई। चंद लम्हे बैठने के बाद वो बोली, अच्छा अब मैं चलती हूँ, दोपहर का खाना साथ ही खाएंगे। ये कहते हुए वो कमरे से बाहर निकल गई। मेरे लिए अब और कोई मशगला नहीं रह गया था, चुनांचे मैंने बकिया वक्त कमरे ही में गुजारा। दोपहर को वो तैयार होकर मेरे कमरे में पहुंच गई। आओ खाना नीचे ही खाएंगे, उसने कहा और हम दोनों नीचे चल दिए। निमरोज़ का डाइनिंग हॉल इस वक्त भी खासा आबाद था। वैसे भी यहाँ अच्छी खासी रौनक रहती थी। मुल्की और गैर मुल्की अफराद की अच्छी खासी तादाद यहाँ नज़र आती थी। इस वक्त भी डाइनिंग हॉल में बहुत से लोग मौजूद थे।
हम एक मेज़ की जानिब बढ़ गए और थोड़ी देर के बाद खाने में मसरूफ़ हो गए। खाने के दौरान आयरन फेरीन कहने लगी, मैं सोच रही हूँ मंसूर कि अखबार में एक इश्तिहार दे दूँ। किस सिलसिले में? मैंने सवाल किया। फ़िसाहत खातरी के लिए। मैं इश्तिहार में एक छोटा सा मज़मून लिख दूँगी कि फ़िसाहत खातरी जहाँ भी हो निमरोज़ के इस कमरे में अपनी एक सनासा से मुलाकात करें। मुमकिन है इस तरह कोई काम बन सके। वैसे तो वसी व अरीज़ ईरान में फ़िसाहत खातरी को तलाश करना नामुमकिन नहीं है। सोच लो, अगर इस तरह तुम्हें कुछ आसानियाँ हासिल हो सकती हैं तो ज़रूर करो। मैं ये इश्तिहार कोशिश करके आज ही अखबारात को दे देती हूँ। मेरा ख़याल है होटल का मैनेजर इस सिलसिले में मेरी मदद करेगा। तुम तसव्वुर नहीं कर सकते मंसूर कि मेरे दिल में क्या है, क्या ख्वाहिशें हैं। मैं अपनी शनाख्त चाहती हूँ। मैं ये चाहती हूँ कि मुझे मेरे बारे में इल्म हो जाए। पता नहीं मेरे वहाँ से आ जाने के बाद उन लोगों पर क्या गुजरी है। हकीम आरफी की बात कर रही हो? मैंने सवाल किया। बिल्कुल ठीक, उसने जवाब दिया। मुमकिन है उसने यहाँ फ़िसाहत खातरी से राब्ता कायम किया हो, क्योंकि तुम कहती हो कि वो फ़िसाहत खातरी ही की ईमा पर तुम्हारी परवरिश कर रहे थे। और अब ये इश्तिहारात अगर फ़िसाहत खातरी की नज़र से गुज़रेगी तो शायद उसके दिल में ये ख़याल आ जाए कि वो तुम ही हो सकती हो जो उसकी तलाश में यहाँ आई हो। बिल्कुल बिल्कुल, मैंने भी इसी अंदाज में सोचा था। खाने के बाद हम यहाँ से उठ जाएंगे। तुम चाहो तो कहीं चले जाना, मैं ये काम कर लूँगी, उसने कहा और मैंने गर्दन हिला दी। मुझे उससे कोई इख्तिलाफ़ नहीं था। चुनांचे खाने के बाद हम डाइनिंग हॉल से बाहर निकल आए। वो अपने कमरे में चली गई और मैं अपने कमरे में आ गया। रामेश को एक बार फिर पुकारा और उसकी तरफ से जवाब न आने पर उस पर 1000 बार लानत भेजकर मैं अपने बिस्तर पर दराज हो गया। खाने से जरा तबीयत बोझल सी हो गई थी। आंखें बंद की तो नींद आ गई। शाम को तकरीबन 4:30 बजे मेरी आंख खुली थी। मुंह हाथ धोकर लिबास तब्दील किया और फिर होटल से बाहर निकल आया। आयरन फेरीन का कमरा बंद था, वो अभी वापस नहीं आई थी। यूं ही आवारा गर्दी करने के लिए मैं सड़कों पर निकल आया। सड़कों पर वही रिवायती नज़र आ रही थी, रिवायती रौनक नज़र आ रही थी। मैं आहिस्ता आहिस्ता टहलता हुआ काफ़ी दूर निकल गया और फिर एक छोटे से पब्लिक पार्क में दाखिल हो गया जहाँ ज़िंदगी की रौनकें शबाब पर थीं। नौजवान जोड़े हाथ में हाथ डाले गश्त कर रहे थे। छोटे छोटे खूबसूरत बच्चे इधर से उधर भागे भागे फिर रहे थे। खांचा वाले और बहुत से लोग मौजूद थे जो ज़िंदगी की ज़रूरियात फ़रोख्त कर रहे थे। मैं पार्क में टहलता रहा। फिर मैं एक गोसे से निकल रहा था कि दफ्तन मैंने 2 आदमियों को अपनी तरफ निगरां देखा। वो मुझे देखकर ठिठक गए थे। दराज कामत और अच्छे लिबास में मलबूस थे। उनमें से एक के मुंह में पाइप दबा हुआ था और उसके गहरे गहरे कश ले रहा था। मैंने जब उनकी जानिब देखा तो वो दोनों इस तरह बेनियाज हो गए कि जैसे उन्होंने मेरी तरफ तवज्जो नहीं दी हो। पता नहीं वो क्यों ठिठके थे, लेकिन ये हकीकत थी कि वो मुझे देखकर चौंके ज़रूर थे। कहीं कोई मुसीबत न नाजिल हो जाए, मैंने सोचा और पार्क से बाहर निकल आया। उसके बाद मैं देर तक पीछे मुड़ मुड़ कर उन दोनों को तलाश करता रहा था, लेकिन उन दोनों में से कोई नज़र नहीं आया। चुनांचे मैं वापस होटल में आ गया। शाम को तकरीबन 7:30 बजे आयरन फेरीन मेरे पास पहुंची थी और मुझसे अपनी कार्रवाई की तफसीलात बयान करती रही। उसने बताया कि मैंने तमाम अखबारात में इश्तिहारात दे दिए हैं और मैनेजर ने उससे पूरा तावन किया है। डिनर के बाद हम देर तक होटल की तफरीहात में मशगूल रहे और फिर जब नींद आने लगी तो अपने अपने कमरों की जानिब चल पड़े। इस वक्त तकरीबन 11:15 बजे थे। आयरन फेरीन ने मुस्कुराते हुए मुझे अलविदा कहा।
میں دروازہ کھول کر اندر پہنچا، لباس وغیرہ تبدیل کیا اور پھر بستر پر لیٹنے ہی جا رہا تھا کہ دفتن ہی ایک عجیب سا احساس ہوا۔ غالباً یہ میری چھٹی حس ہی تھی کہ جس نے مجھ سے کہا تھا کہ کمرے میں میرے علاوہ بھی کوئی اور موجود ہے، اور پھر میری نگاہ وارڈروب کی طرف گئی، کیونکہ اس کا فاصلہ دیوار سے اتنا تھا کہ کوئی الماری کے عقب میں چھپ نہیں سکتا تھا۔ اسی وقت الماری کے پیچھے سے 2 افراد باہر نکل آئے اور انہیں پہچاننے میں مجھے دقت نہیں ہوئی۔ یہ وہی دونوں تھے جنہیں میں نے پارک میں دیکھا تھا۔ میں بوکھلائے ہوئے انداز میں مسہری سے نیچے اتر آیا، لیکن ان دونوں کے ہاتھوں میں دبے ہوئے پستولوں کا رخ میری ہی طرف تھا۔ ان میں سے ایک نے غراتی ہوئی آواز میں کہا، اگر تمہارے منہ سے کوئی آواز نکلی تو وہ تمہارے منہ سے آخری آواز ہوگی۔ میں پھٹی پھٹی آنکھوں سے انہیں دیکھنے لگا۔ ان میں سے ایک میری قریب پہنچ گیا، پھر اس نے میرے لباس کی تلاشی لے ڈالی، لیکن لباس میں کوئی چیز ہوتی تو اسے ملتی۔ اس کے بعد اس نے مجھے گریباں سے پکڑ کر ایک سمت دھکا دیا، اور اسی وقت دوسرے آدمی نے میری گردن میں ہاتھ ڈال کر کوئی چیز میری ناک پر لگا دی۔ یہ تو اندازہ نہیں ہو سکا تھا کہ وہ بدبودار شے کیا ہے، لیکن اس ایک لمحے میں میری ہوش و حواس رخصت ہو گئے تھے، اور اس کے بعد ماحول میں تاریکی کے علاوہ کچھ نہیں تھا۔ یہ تاریکی نہ جانے کب تک میرے ذہن پر مسلط رہی، اور جب حواس جاگے تب بھی یہ تاریکی میری آنکھوں کے سامنے چھائی ہوئی تھی۔ میں اپنے آپ کو محسوس کرنے لگا اور سوچنے لگا کہ کہاں ہوں۔ بدن کے نیچے بستر محسوس ہو رہا تھا، لیکن گزرے ہوئے واقعات بھی ذہن کے پردے سے ٹکرا رہے تھے۔ میں نے خوف زدہ انداز میں مسہری ٹٹولی، اور چند ہی لمحات میں مجھے اندازہ ہو گیا کہ کم از کم یہ میرے ہوٹل کے کمرے کی مسہری نہیں ہے۔ میں بوکھلا کر اٹھ بیٹھا، پاؤں نیچے رکھے تو کسی نرم اور دبیز قالین کا احساس ہوا، جبکہ ہوٹل کے کمرے میں قالین ضرور تھا، لیکن اتنا نرم اور شاندار نہیں، گویا یہ کوئی اور جگہ ہے۔ وہ لوگ، وہ بدبو جس نے میرے حواس سلا دیے تھے، کسی نشہ آور شے کی تھی۔ ہو سکتا ہے کلوروفارم ہو۔ زندگی میں چونکہ کبھی کلوروفارم سے واسطہ نہیں پڑا تھا، اس لیے اس کی بو کو میں نہیں پہچانتا تھا، لیکن وہ لوگ کون تھے اور جگہ؟ اب کیا ہوگا منصور کے ساتھ؟ وہ پھر کن لوگوں کے ہاتھوں میں پڑ گیا ہے؟ آپ کو اسٹوری اب تک کیسی لگ رہی ہے؟ اپنی رائے ضرور دیں، اور آگے سننے کے لیے جانتے ہیں اس کی اگلی ایپیسوڈ۔